असभ्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहाद्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो वटजातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेधुषे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चधन्वनस्मुब्जोदात्मिजोर्जा यास्तते हस्तजिषवः पराता भगवो वप अवदत्यत् सहस्राक्षशते शुधे विशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्धनुक्तपर्गा विशल्यो बाणवागुङ्कुशनिषङ्गतिः याते हेतर्मे ते बभूवतिनः विश्वतस्त्वजा परिभुज नमस्ते अस्वायुधाजानातताय धिष्णवे उपाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणत्तु विश्वतः अधोज इषुभित्तवादे अस्मन्निधेहितं श्रीशम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय अग्निकाय कालाग्निरुद्राय नीलय सर्वेश्वराय सदा श्रीमन्महादेवाय नमः यपाहवेशे नान्येक्षान्त्यपतजे नमो वृक्षेभ्यो हरिकेश गुणां नमो यादो भक्तिने नमो नमो भवस्य तदाग्ने क्षेत्राणां ते नमो नमः सूताजाहन्त्या यवनानां पतजे नमो नमो रोहिताय स्थपतजे वृक्षाणां पतजे नमो नमो मन्त्रिणे वानिजाय गच्छानां पतजे नमो नमः ध्रुवं तदेवादिवस्कृतायौषधीनां नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्तजते पत्नीनां पतजे नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतजे नमः